तंज़ीम फ़िक्रो नज़र सिंध जे इंतज़ाम हेठि सिंध इस्लामिक सेंटर मीनारा रोड सखर फ़िक्रो नज़र पब्लिक स्कूल में योम बाबुल इस्लाम मची तक़रीब खे सदारती ख़िताब कंदे सदर तंज़ीम प्रोफेसर असगर मुजाहिद महर चयो त सिंध सगोरी भागन वारी सदिन खां इस्लाम जो गहवारो रही आहे। 10 रमज़ानुल मुबारक 93 हिजरी जो ॾींहुं तारीख़ साज़ ऐं अहद साज़ ॾींहुं आहे जॾहिं लश्कर इस्लाम गाज़ी मोहम्मद बिन कासिम जे सिपह सालारी ऐं सिंध फतह करे वॾो इनक़िलाब आंदो, जेको हिन तारीख़ी अज़ीम शान कारनामो सरअंजाम ॾिनो जंहिंसां सिंध खे बाबुल इस्लाम जो अबदी शरफ़ हासिल थियो। तक़रीब खे ख़िताब कंदे प्रोफेसर मोहम्मद अली राजभर चयो त गाज़ी मोहम्मद बिन कासिम सिंध फतह करे क़ुरान ऐं सुन्नत जो निज़ाम क़ाइम करे अदल ऐं इंसाफ़ सां सिंध खे भरे छॾियो, माण्हुनि खे बुतनि जी ग़ुलामी मां निजात ॾियारे मशरकाणे निज़ाम खे हमेशा लाइ ख़त्म कराए हिक अल्लाह जी इबादत जो दर्स ॾिनो। फज़लुल्लाह मैसर चयो त मोहम्मद बिन कासिम सिंध फतह करे क़ुरान ऐं फ़ुरक़ान जी तालीमात जे ज़रिए सिंध मां बुत परस्ती खे ख़त्म कयो, माण्हू पका ऐं सचा ऐं खरा मुसलमान बणिजी मोमिन ऐं मोहिद थी विया। योम बाबुल इस्लाम तक़रीब खे हाफ़िज़ फ़तेह मोहम्मद महेसर, मीर मुश्ताक अली लुंड, प्रोफेसर मोहम्मद इब्राहिम महर, प्रोफेसर नईमुल्ला पेचूहो ऐं ॿियनि पिणु ख़िताब कयो। आख़िर में हेठियूं करारदादूं गॾियल राय सां मंज़ूर कयूं वयूं। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची सघे।